प्रभु जी, प्रभु जी, प्रभु जी, इतना तो करना है स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके। जब प्राण तन से निकले, अरे यमुना जी का तट हो, तट हो, अरे वृंदावन का what हो, मेरे गिरधर नागर निकट हो। जब प्राण तन से निकले। हे, बैठे बैठे सुनत रहूं ये राम की कहानी। बैठे बैठे सुनत रहूं ये राम की कहानी। एकर कथा, एकर कथा, एकर कथा हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर भैया सुनी लेबे राम के कहानी। एकर कथा हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर संगी सुनी लेबे राम के कहानी। बैठे बैठे सुनत रहो ये राम के कहानी। बैठे बैठे सुनत रहो ये राम के कहानी। एकर कथा, एकर कथा, एकर कथा हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर भैया सुनी लेबे राम के कहानी। एकर कथा हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर दीदी सुनी लेबे राम के कहानी। करन सही दानी तरगे तरगे रावण पापी, वेद पुजारी तरगे तरगे तुलसी ज्ञानी। करन सही दानी तरगे तरगे रावण पापी, वेद पुजारी तरगे तरगे तुलसी ज्ञानी। एकर कथा, एकर कथा, एकर कथा हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर भैया सुनी लेबे राम के कहानी। एकर कथा हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर दीदी सुनी लेबे राम के कहानी। कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण कोई। कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण कोई। एकर कथा, एकर कथा, एकर कथा हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर भैया सुनी लेबे राम के कहानी। एकर कथा हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर दीदी सुनी लेबे राम के कहानी। बैठे बैठे सुनत रहो ये राम के कहानी। बैठे बैठे सुनत रहो ये राम के कहानी। एकर कथा, एकर कथा, एकर कथा हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर भैया सुनी लेबे राम के कहानी। एकर कथा हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर दीदी सुनी लेबे राम के कहानी। एकर कथा हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर भैया सुनी लेबे राम के कहानी। लखन लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। 12 साल लगभग चित्रकूट में निवास करे के बाद ना, 13वां साल में भगवान हा पंचवटी में चल दिस। अब पंचवटी में गिस का, रावण के एक झन बहिनी रहिस सुर्पनखा, ओकरेच भर बहिनी के नाव रहिस सुर्पनखा, है ना? ओकर बाद केहू तहन काकरो नाव नहीं रहा। अपन बहिनी बेटी के नाव सुर्पनखा नहीं रखे, रखे बा, है ना? ओकर एक झन बहिनी रहिस सुर्पनखा, वो हा मॉर्निंग वॉक में आ रहिस, घूमे बर, है ना? घूमे बर आ रहिस वो। पर जब राम लक्ष्मण ला देखिस ना, जेकर बारे में तुलसीदास जी महाराज लिखे हे, दुष्ट हृदय दारुण दुख अहिनि, दुष्ट हृदय ना, जे सर्पनी हे, जे सर्पनी बरोबर रहिस हे, वो दुष्ट हृदय के सुर्पनखा हा पंचवटी मॉर्निंग वॉक में जब राम लक्ष्मण ला देखिस ना, तो ओकर माइंड अपसेट हो गे। वो तो पूरा कवरेज एरिया से बाहर हो गे, दिमागे खराब हो गे। बोल देखिस ते, सुने, सुने, हाँ। वो तो गाना गाय ल धर ली, सुने, मया करे हन कोई गुनाह तो नहीं, प्यार करे हन कोई सजा तो नहीं, छुप छुप के कतेक गोठियाबो, चल राम बिहावे कराबो। इतना, इतना मोहित हो गे सुर्पनखा। वो समय के साल के रहिस जानथो? 3 लाख साल उम्र के हो गे रहिस हे। डोकरी हो गे रहिस हे, एकदम खलपटही टाइप के हो गे रहिस हे। एको ठन दांत नहीं रहिस हे, एकदम चिग्गम चुचरे के लइक हो गे रहिस हे। इतना डोकरी हो गे रहिस हे। अउ राम के साल के रहिस हे, लगभग 42 साल के आसपास। राम के उम्र कतका रहिस हे? लगभग 42 साल के आसपास। है? चूंकि राम के रूप में इतना मोहित हो गे, त राम में तीने ठन तो गुण रहिस हे ना, शोभा, शील अउ बल। राम में विशेष रूप से तीन गुण रहिस हे, शोभा, शील अउ बल। राम इतना खूबसूरत रहिस हे, हैं? जब सीता जी पुष्प वाटिका में देखिस ना, त कवि मन लिखिस, राम की रूप निहारत जानकी, अउ कंगन की नग की परछाई, यात सबे सुधि भूली गई, कर टेकी रही पलटारत नाई। राम के रूप ला सीता जी अपन कंगन के नग भस में देखे रहिस हे, ओकर छइहां भर ला, फेस टू फेस नहीं हो रहिस हे। तिहां ले सीता अपन करम, धरम, कर्तव्य, मर्यादा सब भुला गे, है ना? अउ तुलसीदास जी महाराज लिखिस, लोचन मग रामहि उर आनि, अउ दीन्हि पलक कपाट सयानी। राम ल अपन आँखी के रस्ता बल्ले हृदय के कुरिया में बइठार के अपन पलक रूपी कपाट ल बंद कर दिस। अउ किहिस कि राम, आज के बाद ये हृदय में तोर सिवाय कोई नहीं रहा, है ना? इतना खूबसूरत, इतना खूबसूरत। अब सुंदरता के वाला काला वर्णन करबे, कतका सुंदर रहिस हे, कितना सुंदर। सुंदरता कोई वर्णन हो सकथे? दुख के कोई वर्णन किए जा सकथे? सुख के कोई खुशी के वर्णन किए जा सकथे? नहीं? अब कोन जनी राम कितना सुंदर रहिस होही, है ना? जे सीता जैसे नारी के कर्तव्य मर्यादा डगमगा जाए, है ना? अब बता कितना खूबसूरत रहिस हे ना? वही सुंदरता ल जब सुर्पनखा देखिस ना, तो ओकर दिमागे खराब हो गे। हाँ, वो तो हंफरे, कतका बेर में राम ला तुरते पा जाऊं का, तुरते बिहाव कर डरूं का, है ना? फेर सोचिस, मैं एकदम खलपटही टाइप के दिखत हूँ, राम अंधेर सुंदर हे, मोला कहाँ पसंद करही? त इंग्लैंड से स्पेशल ब्यूटी पार्लर वाली नार नहीं सोच। मजाक नहीं करत भाई वो, है नहीं? स्पेशल ब्यूटी पार्लर वाली नार रहिसे, जे बिल्कुल डोकरी से छोकरी बना दे, मेकअप करके। हाँ। है ना? 6 महीना ले सुरपनखा दूध में नहाय रहिस हे, दूध में। अउ दूध के एक ठन माने प्रभाव हे। आज भी कहूँ त्वचा कहूँ कोचरहा हो गे ना शरीर के, दूध में नहाबे ना तो फ्रेश हो जाथे, फ्रेश। हाँ, विज्ञापन सुने हो नहीं? दूध हल्दी और चंदन के गुण समाए, संतूर इसका। तो सबे तत्व मन में गुण हे भाई। हाँ, लगा के देखो न भाई, हैं, नहाए के बेर लगाना हे ना, दूध में तहूँ मन नहावन गा, त काला दूध में नहाबे? सबो गाय ला त हमर तनी जंगल जंगल में ढील ढील देथे। हैं? हैं? हमन लवारिस गरवा के नाम से परेशान हन जी। हाँ, काला दूध में नहाही अब। चाहथे सब, मैं दूध खांव, घीव खांव, पनीर खांव, है ना, मस्त कलाकंद के मिठाई खांव, मक्खन खांव, दही के लस्सी पीयों, पर गाय रखना कोई नहीं चाहे। हैं, कोई नहीं चाहे, त कलयुगी छ मर जाए गाय रख रख के। हैं, दूध ल तुमन खाहू, हैं, अउ गाय पोसे बर किसे हमन टेंडर लेहन का? हैं, ना? ये तो हाल हे संसार में। इहाँ गाय देखबे त काकरो घर नहीं हे, अउ रामदेव इहाँ अनाउंसमेंट करत रथे विज्ञापन में, शुद्ध देसी घी अइसे कहिके। फिर कदे करके गाय बनाथे दादा, अउ कतका कन गाय पोसे, अतेक बर पूरा भारत भर में कहाँ शुद्ध देसी घी पाथे ते, उही जानही, है ना? माने गाय रखना कोई नहीं चाहे, दूध खाना सब चाहथे, पर गाय रखना कोई नहीं चाहे। सुंदर बहू सब ला चाहिए, फिर बेटी पैदा करना कोनो ल पसंद नहीं हे, कोनो ल पसंद नहीं हे। छइहां सब ला चाहिए, पर झाड़ लगाना किसी को पसंद नहीं। सब ला छइहां चाहिए, ये तो संसार में हे, हैं? अब तो महाराजो मन नहीं रखे गाय वाय ला। हाँ, पैसा बना के दे दो दादा, अइसे कथे। हाँ, गाय वाय नहीं पोसों। हाँ, काबर भुगतथे ना महाराज मन बहुत झन। काबर रानी पड़तेवा में मेहा सुबह सुबह गेंव, हमर गांव तीर में रानी पड़तेवा गांव हे। सत्तू नाम के भगवताचार्य महाराज रहिस हे, तिकर घर सुबे ल गेंव, केहेंव कि महाराज हमर घर कत्था पढ़ना हे, अइसे कहिके। त सुबे ल गेंव ना, त ओकर घर 15-17 ठन गाय ह ढिलात रहय ओकर कोठा ले, ओला मैं खुद देखे रहंव। कब हे कत्था अइसे कि, त बिरस्पत के महाराज, ले न पढ़ दूं, अइसे कि, त अपन बेटी ल कथे, "सीमा, चाय बना दे वो, लइका आहे, चाय बना दे," अइसे। त कथे, "दूध नहीं हे पापा।" त 2 रुपया ल धर ले, जा विजय घर ले दूध ले आनबे, अइसे कि। त मैं केहेंव, "महाराज, अभी 15-17 ठन जे गायच गाय हे, बछरू बछरू नहीं रहिस हे, अब का गायच हे। त ओतका कन गाय ढिलई ते तुंहरे ताय का गाय?" अइसे कि, "त हमरे गाय ताय रे," अइसे कि। "त एको ठन गाय दूध ऊध नहीं दे जी, ये मन एको ठन नहीं लागत हे," अइसे कि। वो किहिस, "नहीं मन एको ठन दूध दे, नहीं एको ठन लागे, मिही इकर मन के लागत हों भइया," अइसे। सुने? त वो कइसे? वो किहिस, "सब दान के गाय हे, सब दान के गाय। हाँ, जे दूध नहीं दे, जे हरही हे, जे कभू नहीं लागे ना, तेला हमन ला लागल छूटे बर दे देथे।" तइसने थे ये संसार। त कइसे करबे? जे पैसा ठेला में नहीं चले, जे पैसा होटल में नहीं चले, जे दुकान में नहीं चले, तेला हमर रामायण वाला मन कर भसेड़ देथे। हाँ, मीमांसी इतना परलोकिया हे भाई संसार के। हाँ, माने चिरहा के कल्ला भी कट जाए अउ ओकर नाम भी स्वर्ण अक्षर में लिखा जाए, है ना, कि मुकेश कुमार 101 रुपया अइसे की। वो तो बाद में पता चलथे, चिरहा हे दादा। हैं? ये हाल हे, त अब कहाँ ते गाय पाबे, कहाँ दूध पाबे? पर दूध के वो प्रवृत्ति हे। हाँ, 6 महीना ले बिल्कुल डोकरी से छोकरी बरोबर बन गे। कोन हे? सुर्पनखा बन के राम लक्ष्मण कर आय रहिस हे, है ना? अउ खुद प्रस्ताव। अब बता, कितना बेशरमी हे, कितना बेशरमी हे। भजन के बाद सियावर रामचंद्र की।